जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। जम्मू कश्मीर म टिप्पणी करना OHCHR ला पड़िस भारी, भारत ह साधिस निशाना। सुप्रीम कोर्ट के फटकार के बाद दिल्ली सरकार ह दीस स्कूल ला बंद करे के आदेश, अगला आदेश तक बंद रही राजधानी के सबो स्कूल। रायपुर म दैनिक वेतन भोगी मन ला रविशंकर यूनिवर्सिटी ह काम ले निकालिस, भड़किस आक्रोश। बस्तर कमिश्नर ह धान खरीदी केंद्र के करिस औचक निरीक्षण, अधिकारी ला दीस निर्देश। दुर्ग के सहेली ज्वेलर्स म DRI के रेड, गोदाम अउ घर म घलोक पहुंचिस टीम। राज्य पुलिस म पदस्थ सात DSP अधिकारी मन ला करे गइस इधर ले उधर, गृह विभाग ह जारी करिस आदेश। UN ह करिस कश्मीरी के रिहाई के मांग, भारत ह लगाइस फटकार। लखनऊ म फेसबुक फ्रेंड ले होटल म रेप, युवती के पिता ला वीडियो भेज के मांगिस 10 लाख। दिल्ली म करवट ले सकत हे मौसम, आज हल्की बारिश के आसार, तापमान म आही गिरावट। उत्तर रेलवे के फिरोजपुर मंडल ह नवंबर म पकड़िस 50,000 ले अधिक बेटिकट यात्री, करोड़ों रुपया वसूलिस। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।